थुलवेझो कारणे इल्ज़ाम हेठि जवाबदार पंहिंजी ज़ाल ऐं भाॼाई खे गोलियूं हणी क़तल करे छॾियो। मीरपुर पुरोड़ो थाणे जे हद ॻोठ सोनो बंगलाणी में जवाबदार एजाज़ उर्फ़ अलग बंगलाणी कारणे तोहमत मड़े पंहिंजी 30 वरियनि जी ज़ाल रशीदा खे क़तल करण बाद पंहिंजी 40 वरियनि जी भाॼाई मोमल खे बि गोलियूं हणी क़तल करे छॾियो। अहिड़े इतला बाद हद जी पुलिस वाक़े वारे हंधि पहुची ॿई लाश पंहिंजी तहवील में वठी पोस्टमार्टम लाइ ठुल अस्पताल मुंतक़िल कया। बिटे क़तल में मुलवस जवाबदार एजाज़ बंगलाणी बंदूक समेत थाणे ते पेश थी गिरफ़्तारी ॾेई छॾी। उन सिलसिले में पुलिस जो चवणु आहे त जवाबदार एजाज़ बंगलाणी कारणे इल्ज़ाम हेठि पंहिंजी ज़ाल खे क़तल करण बाद भाॼाई खे बि क़तल करे छॾियो आहे। लाश तहवील में वठी जवाबदार खे बंदूक समेत गिरफ़्तार कयो आहे। वधीक जांच कई पई वञे। क़तल थियल औरत मोमल ख़ातून हद जे थाणे जी पुलिस जमादार न्याज़ बंगलाणी जी ज़ाल हुई। मालूम थियो आहे त पुलिस जमादार जे मार्फत मामले खे कारणे बदिरां घरू अणबणत ॼाणाए केस दाख़िल करण जी प्लानिंग जोड़ी वई आहे।